जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं मीनल तिवारी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहनिया रोजगार मेला म नवा नियुक्त 70,000 कर्मचारी मन ल वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले नियुक्ति पत्र दिहीं। रोजगार मेला देश भर म 43 जगह म आयोजित करे जाही। छत्तीसगढ़ म एम्स के ऑडिटोरियम म बिहनिया 10 बजे ले रोजगार मेला म केंद्रीय जनजातीय कार्य राज्य मंत्री रेणुका सिंह सरिता माई पहुना होहीं। एमा केंद्र सरकार के आने-आने विभाग के 72 अउ भारतीय स्टेट बैंक के 70 झिन चुने गे उम्मीदवार मन ल नियुक्ति पत्र दे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रईपुर के अपन निवास कार्यालय म जल जीवन मिशन अउ यूनिसेफ के संग म राखे गे कार्यक्रम म जल मितान युवा उद्यमी उद्यमिता कौशल विकास कार्यक्रम के शुभारंभ करीन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई वाले एनडीए सरकार के कार्यकाल के 9 बछर पूरा होए म भारतीय जनता पार्टी कोति ले चलाए जात महासंपर्क अभियान म आज धमतरी म लाभार्थी सम्मेलन राखे गीस। ये सम्मेलन म पार्टी के प्रदेश प्रभारी ओम माथुर ह शामिल होइन। कांकेर जिला म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक महिला माओवादी मारे गे हे, जेखर शव बरामद कर ले गे हे। घटना के जगह ले एक नग 303 रायफल बरामद कर ले गे हे। संघ लोक सेवा आयोग ह लोक सेवा परीक्षा 2023 प्रारंभिक के नतीजा घोषित कर दे हे। आयोग ह 14,624 उम्मीदवार के अनुशंसा करे हे। प्रवर्तन निदेशालय, ईडी के टीम आज करीबन 2000 करोड़ रुपया के कथित शराब घोटाला मामला म फरार चलत ट्रांसपोर्टर अरविंद सिंह ल भिलई के रामनगर मुक्तिधाम ले हिरासत म ले हे। ओडिशा के भुवनेश्वर म राखे गे प्रथम खेलो इंडिया जनजातीय खेल राष्ट्रीय प्रतियोगिता म छत्तीसगढ़ के महिला फुटबॉल टीम ह स्वर्ण पदक जीत के इतिहास रच दे हे। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म बस्तर जिला के एक दू जगह म लू चले के चेतावनी दे हे। उहें, अवइया 48 घंटा म प्रदेश के जांजगीर चांपा, रायगढ़, मुंगेली, बलौदाबाजार अउ रईपुर जिला के एक दू जगह म लू चले के आशंका जताए हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।